के लिए तेरी कसम कि जिंदा रहने के लिए तेरी कसम एक मुलाकात जरूरी है सनम एक मुलाकात जरूरी है सनम लाइन था और कहना क्या है गर्दन पर रखल छुरी गर्दन पर रखल छुरी मुलाकात जरूरी हेलो अभी अभी मंच पर जैसे सब भाई के स्वागत भइल बा वही तरी हमार एगो दुलारा भाई हमार बड़ भाई गुरु तुल भी बाड़ा अरुण अलबेला भैया के भी स्वागत करब। हम ही कहनी कि भैया ये क्षेत्र में जब भी कार्यक्रम होला भाई अपन कार्यक्रम से निपटा के टाइम निकाल के भाई खातिर आवेले अरुण भैया के भी स्वागत करो। बहुत बहुत धन्यवाद। आज के प्रोग्राम अतिथि ओ टाइप के नहीं खे बाकी आदेश के पालन करे के बाद और मंच पर हमने के थोड़े गलती करे नहीं जा वो तो यूट्यूबर भाई कुछ कुछ चढ़ावे ले ना तो हम कोनो मंच पर गलती ना करी ना जगह पर आइले केहू ना कह सके। सही बात है। अभी हमारे को गीत बड़ा का कहला ही इंस्टाग्राम पर ट्रेंडिंग पे चलता चलल तबले चलल अब छुटले जैसे बा दिल यहू दीवाना के टूटले जैसे बा हो के हमरे वो हमरे से छल कइली मौसम के नियन बदल गइली गाना जानती हो दीदी कब गाए थे? कब गाए थे? जब हमारा गोली लागल है राजकुमार भैया एगो हमारा प्यार भई रहे आ गोली लागला में आदमी जाने लगे अब तो मरिए न जाई बाकी राम ना बिगड़ी है तो केहू का बिगाड़ी। सही बात है। आ नाचे गावला एहू तरी आदमी हमने पते हु तरी अगुआ नहीं खन चढ़ल के मर्द का रोज रुपए कमा के करता कविंदर चाचा गलती ना गवैया बजैया पर लेटे से चढ़े आओ तो बड़े आदमी कहते हैं मर्द मारो गवैया नचनिया संग फसल होई ओकरे कमी बा
आई सब दिन बड़े यूट्यूबर भाई हमने जे लाइन में खुद बदनाम है। बाकी गीत हम गौले रहनी अरुण भैया वो घरी जब केहू से हमारा प्रेम रहे वो हमरा के छोड़ दी हली बीच मझधार में तब हम गौनी चलल तबले चलल अब छुटले जैसे अरे दिल ये दीवाना के टूटले जैसे हो के हमरे ऊ हमरे से छल कइली उहे हैया दीदी कि मौसम के नी बदल गइली मौसम के नी तनी रह जा भैया कोइली ऊ प्यार कहिया रहनी निमान हो भैया मुखिया जी हमारा मदन भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद कोइली ऊ प्यार कहिया रहनी निमान हो भैया की ओर से निवाजी टोला छपरा कविंदर चचा के माध्यम से 17 जनवरी के हमारे अतिथि मुख्य अतिथि अरुण बेला जी और बहुत सारे कलाकार अजीत हलचल भी हम दिन भर के कार्यक्रम निपटा के बहुत लोग आई लगे सोनू सुखदीप के कहल कइली